10 लाख से जायद आबादी वाले जिला उमरकोट के DHQ अस्पताल की इमारत मुकम्मल न हुई। बिजली की 18 घंटे लोड शेडिंग। नामवर समाजी शख्सियत रसूल बख्श रहमदानी और उमरकोट के साथियों का अस्पताल का दौरा। अस्पताल के MS के किए गए काम की सराहना। उमरकोट ज़िला हेडक्वार्टर DHQ अस्पताल ज़िला के बाशिंदों समेत इलाके के लोगों के इलाज के लिए बेहतरीन ज़रिया बन चुकी है। अस्पताल में सफाई सुथराई के साथ इलाज की सहूलतों और डॉक्टरों की मौजूदगी को यकीनी बनाया गया है, जिसके नतीजे में आने वाले मरीजों को बहुत फ़ायदा पहुंच रहा है। मज़ीद देखें हमारे ब्यूरो चीफ डॉक्टर एम लाल वाघानी की इस रिपोर्ट में। اسڪيم آهي سنڌ گورنمينٽ جي جيڪا 2024 تائين اڃا ڪمپليٽ ڪونه ٿي. इसकी विज़िट कर रहा हूँ, बड़े अफसोस के साथ कहना पड़ता है कि इसके तरक्याती काम रुका हुआ है और बिल्डिंग डिपार्टमेंट ने हैंड ओवर भी नहीं किया है। अस्पताल सैयद हाजी अली मर्ज़ा शाह उमरकोट जी विज़िट कई आहे ऐं ॾाढो ॾुख थियो आहे ऐं ॾुख सां चवां थो त तरक्याती कमु जेको अस्पताल जो रुकियो पियो आहे, अञा ताईं बिल्डिंग खाते वारनि हैंड ओवर बि कोन कई आहे ऐं सॼी अस्पताल वीरान लॻी पई। मथे जेको फर्स्ट फ्लोर आहे उहो ऐं हेठि वेठा आहिनि, कमु कार त हले पियो पंहिंजी जाइ ते, लेकिन हीउ सॼो वीरानी लॻी पई आहे ऐं जल्दी सां हिननि जो कमु कराए। मां चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी पंहिंजे खे चवंदुसि बाबा ऐं वज़ीर आला सिंध सैयद मुराद अली शाह खे ऐं सिहत जी सूबाई वज़ीर डॉक्टर अज़रा पेचू खे त एफर्ट्स वठो। ऐं हिते नवाब मोहम्मद यूसुफ टालपुर खे बि चवंदुसि ऐं मैंने सरदार शाह खे, हिननि सभिनी खे चवंदुसि, अमीर अली शाह MP आहे त तव्हांजे बाबा जे नाले, अली मदद शाह जे नाले ई आहे, उन लाइ एफर्ट्स वठो, हिन खे हैंड ओवर करायो वञे, हिन जो कमु तरक्याती रोकियल कयो वञे। फर्स्ट फ्लोर ते सभु जेके वीरानी आहे इहा ख़तमु करे ऐं अवाम खे हिते जे मारूड़नि खे रिलीफ।